सीजी व्लॉगर विकी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं विवेक स्वागत करत हूँ आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर विकी में। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ अच्छा हो। आज हरे संगवारी हो, आज 16 फरवरी अउ मैं वीडियो ला आज बनात हूँ। मैं जे भी अभी वीडियो आगे देखाहूँ, वो हरे 15 फरवरी, यानी कि कल के 15 फरवरी, अउ आज हरे 16 फरवरी। कल ना मोर छोटे भाई के बर्थडे रहिस हे, ओकर वीडियो हरे, मैं तो नहीं गे रहूँ, तो वहाँ से वीडियो बना के भेजे हे, ओमन ला आप मन देखाहूँ। वे वीडियो तो अभी एडिट नहीं होय, अभी एडिट करे बर बैठूँ। अब कब आही वीडियो पता नहीं है मोला, आज ही डलाही, आज ही अगर हो जाही तो आज शाम के डला जाही या फिर कल सुबह आही। तो मोर वीडियो चालू करे से पहली मोर चैनल में जे नवा आहो तो सब्सक्राइब जरूर करहू, और वीडियो अच्छा लगी तो लाइक करहू और कमेंट भी जरूर कर दो। तो देखो वीडियो, वीडियो के मजा लेवा। तो संगवारी हो, अभी बर्थडे के तैयारी हो चुके हे। देख सकत हो, ये हरे बर्थडे के केक। ये बर्थडे के केक बहुत ही मस्त दिखत हे। मैं तो नहीं गे रहूँ खैर, पर देख के लालच तको लाग गे। ये हरे प्रियांशु के पापा जी, जो कि मोर चाचा जी हरे। अउ देखो, हमर आसपास पड़ोसी के मन सब आहे। ये खुशी, ये है पायल, एकरो बर्थडे के वीडियो मैं पुराना चैनल में डाले रहूँ चुनचुने। ये है उपू, ये घर के मन है सब, अउ हमर आस पड़ोस के मन भी आहे। अउ एती है सब दोस्त मन से, आव आप मन ला मिलात हूँ। सब झन मोर दोस्त मन भी आए रिसे, लेकिन मैं नहीं गे रहूँ। आव आप मन ला सब झन से मिलवात हूँ। तो ये वीडियो ला शूटिंग करत हे हमर सुनील सिन्हा जी है, ओला बहुत बहुत धन्यवाद जो मोर कर वीडियो ला शूट करके भेजिस हे। ये हरे देखो सब झन, ये हरे बर्थडे बॉय मोर छोटे भाई हरे हा। अउ आप मन ला एक झन अउ देखात हूँ, ये एकरो बर्थडे रहिस आज, एकर नाम है विनय दास, जो कि एकरो आज बर्थडे रहिस हे। मन ह दोपहर में अउ गे रहिस हे, देखो मनाए बर बर्थडे अपन दोस्त दोस्त बाहर में, मन दोस्त मन अपन मना के आ चुके हे। अउ ये देख गिफ्ट भी ला हे मन ह। ये हरे एक झन खसेटवा टूरा मोनू, अउ ये हे हमर यादराम भैया जी, जेकर मोबाइल में ये वीडियो शूट होवत हे, मोबाइल यादराम के। ये हरे हमर पिंटू भैया जी, देख सकथो कि बहुत अंधेरा है यहाँ पास, बाहर के हरे है हमर घर के बाहर करा के। देखो मन ह फोटो देखत हे, ये पूरा कैसे फोटो देख, फोटो के यानी कि केक, फोटो खींचे हे केक के, तेला कैसे देख के ललचावत हे, तेला देख सकत हे। कैसे करत हे, देखत हो नहीं एला। अउ ये हे हमर पड़ोसी वाली दादी, जो कि सबसे पहला वीडियो बनाए रहूँ मैं, बहुत ही अच्छा से मज़ेदार वाला लड़की मन के बारे में बोले रहिस हे। अउ ये हे सुमित भैया जी अउ पिंटू भैया जी, जो कि गिफ्ट देवत हे। आप मन वो दाई के वीडियो ला नहीं देखे हो तो जाके जरूर देख लेहू। ये हे अभी बर्थडे चालू हो गए, देख सकत हो। तो अभी कटत हे केक, देखो वीडियो और वीडियो के मजा ले। अउ ये हे हमर दादी मन ह, देख सकत हो हमर तीनों दादी, ए हे बड़े दादी ह, अउ वो दे छोटे दादी ह, ओ पास ते ह, यानी कि वो बड़े, ये तीनों झन देरानी जेठानी तक हे, अउ दू झन हे ते मन सग्गे बहिनी हरे, देख सकत हो। ये हमर दादी मन हे, मोला केक खवाथे, अउ वो दे बैठे हे मेघना, आज ओकरो भी बर्थडे हरे। तो दोनों झन के बर्थडे एक साथ मनात हे। मेघना हम मोर चाचा के ओकर बेटी हरे। सब आहे अउ ए टुरा उतलइन टुरा कइसे फुग्गा मन फोड़त हे, देख सकथो। सब पूजा पाठ करत हे, केक भी कट चुके हे। अउ ये हमर कल्याण चाट ग्रुप, हमर चरुदा गांव के हीरो मन के, ये ह कल्याण चाट ग्रुप के मेंबर हरे मन, यानी कि एमन पूरा ग्रुप हरे। पहले एकर ग्रुप के नाम रहिस हे हरियर ग्रुप, देख सकथो। पूजा पाठ करत हे मन, गिफ्ट लाहे तेला दे डलिस। देख, बहुत ही अच्छा नाम है कल्याण चाट ग्रुप। और पुराना ग्रुप एकर नाम रहिस हे हरियर ग्रुप। केक कटे के बाद अब सब झन नाश्ता परोसत हे। देख सकत हो विनय दास कइसे शर्मात हे, कुछु कुछु कही रहे काय मन ह। नाश्ता ला धरा खावत नहीं है, देख सकत हो। नहीं बे। ठीक से दिखत तो नहीं है। 10 के दो, 10 के दो, 10 के दो। भाई, टुकन जी। पूरा दोस्त मन आए रहिस। दास बोल, तो क्या हो गया, दास? दास भी आके। दास ला दे, दास ला दे, हाँ, दास ला। हाँ यार, भाई के वीडियो नहीं लेना। खुश हो गए दास। खुश हो गए ना यार, वह। अब भाई को तुम रोवा दे तो डबल चाहिए वाला। अब जो कल्याण चाट ग्रुप ह हमन ल गिफ्ट दे रहिस हे, ओ गिफ्ट के अनबॉक्सिंग होए बर जात हे। देख सकथो, सब झन बेसब्री से इंतजार हे कि एम हे का, देखथन एम का हे। अरे, ये तो लाइट के डब्बा, एम काला दे हे भाई ये मन ह। तो देखथन का चीज दे हे, सब झन खड़ा हो गए वहाँ दे। अरे, का हे भाई, देखो, देखो, एमे तो पूरा भरा हे यहाँ दे। चॉकलेट, सोया स्टिक, पुष्पा नाम के कुछ खइया हे, वहू भरा हे, ओमे पूरा चॉकलेट मन भरा हे, देख सकथो। वो दे, कइसे हाँसत हे दास ह। अच्छा अच्छा भर के दे हे मन ह पूरा गिफ्ट में, पूरा खजाना ल भर के दे दे हे। तो आओ, आप मन ला बर्थडे के फोटो मन ला दिखात हूँ कुछ। तो ये हे बर्थडे के फोटो मन, देखो कुछ यादगार पल बर्थडे के। मैं तो एक भी नहीं हूँ, काबर कि मैं रहेच नहीं हूँ, मैं हूँ अभी महासमुंद में, ओकर वजह से नहीं गए हूँ घर। अभी कॉलेज चलत हे तेकर वजह से।